presented by DNS Entertainment. Singing by Gaurav Thakur. कौन खाना खालू हो दिन पदिन चिकन आलू हो दिन पदिन चिकन आलू कौन खाना खालू हो दिन पदिन चिकन आलू हो तारा दिलावा में के बाधा साल ना दो कौन यारवा से बारू फसल ननद कौन यारवा से बारू फसल ओढ़नी लोटाइला तोहार ओठावा चुसाइल बा लागता कियो खारी में धनवा कुटाइल बा धनवा कुटाइल हाँ ओढ़नी लोटाइला तोहार ओठावा चुसाइल बा लागता कियो खारी में धनवा कुटाइल बा पता चलला पका है बारू हासाल ननद कौन यारवा से बारू फसल ननद कौन यारवा से बारू फसल दिन भर फोनावे पा रहा तारू बीजी जियो के मोबाइल किन के दिले बनी जी सुना तारू दिन भर फोनावे पा रहा तारू बीजी हो राजी मोबाइल किन के दिले बनी जी राजकुमार गौरव से चले चाकार ननद कौन यारवा से बारू फसल ननद कौन यारवा से बारू फसल कौन खाना खालू हो दिन पदिन चिकन आलू हो तारा दिलावा में के बाधा साल ननद कौन यारवा से बारू फसल ननद कौन यारवा से बारू फसल।